ऐसा तो मेरा भी शादी नहीं हुआ है। अच्छा, अपनी हाइट देखियो, कैसे दिख रहा, बंदर की तरह। अरे मेरे हाइट को मार गोली। हाँ? मेरे हाइट में 5 फीट में 3 इंच कम है। हाँ? फिर भी मैं ठाठ कुंवारा हूँ। चल भाग पागल। वैसे तो मेरा भी शादी नहीं हुआ है। अच्छा। हाँ। अउ लोग लइका? लोग लइका पांच झन हैं। देखी ना यार, कृष्णा का भी शादी नहीं हुआ है, मेरी भी शादी नहीं हुई है। कहीं ये कृष्णा मेरी जिंदगी में आई तो ये राधा की जिंदगी ये पूरा फूलों की तरह झूम उठेगी। हाँ। हाँ, बेशरम फूल सर ऐसे लोम दिही। चलो ना यार, अपने प्यार के बारे में बात करके देख लेती हूँ, शायद मान जाए, उसे अपना जीवन साथी बना लूंगी। हाँ। सुनती हो कृष्णा? का होगे तेमे? मैं आपको एक बात बोलूंगी, नाराज तो नहीं होंगी ना? राधा, एमे नाराज के का बात हे भाई? तोला जो भी बात बोलना हे ते प्यार से बोल दे। मैं ना बोल ना, काबर शर्मात हस, मैं तो बैठे हूँ। बोल, बोल, हकन के बोल। आपको जब से देखी हूँ ना, तब से आप मेरे दिल में बस गए हो कृष्णा। ए, क्या बोलत हस ते वो? मैं ठीक बोल रही हूँ जी, मैं आपको बहुत ही ज्यादा चाहने लगी हूँ यार। नहीं राधा। हाँ? कहत लगे ते ठाकुर सतवंत सिंह के बहिनी हो कथस। हाँ। अउ ओकर बहिनी होते हुए भी, बड़े खानदान में रहते हुए ऐसे गंदा गंदा बात करत हस, ये बात मोला शोभा नहीं देत हे राधा। मैं सच में बोल रही हूँ जी, मैं आपको बहुत ही ज्यादा प्यार करने लगी हूँ कृष्णा। ये का बोलत हस राधा? सुन राधा। क्या? जमाने में कहाँ किसी का प्यार पूरा होता है। हाँ? जमाने में कहाँ किसी का प्यार पूरा होता है। प्यार का पहला अक्षर तो अधूरा होता है। इसीलिए तो मैं कहता हूँ मेरे दोस्त, अरे दुनिया में ऐसी कोई चीज नहीं जो ये सेक्रेटरी और मुंशी को हिला दे। हाँ? अरे दुनिया में ऐसी कोई चीज नहीं जो सेक्रेटरी और मुंशी को हिला दे। हिला दे। भगवान की कसम, ये ओड़े कसा वाले में अगर काकरो हिम्मत हे, तो दोनों कोई ला महुआ के एक पौवा तो पिला दे। मान जाओ ना यार, मैं आपको बहुत ही ज्यादा प्यार करती हूँ। I love you Krishna. लेकिन मैं तो नहीं पड़ूं ना तोर प्यार मोहब्बत के चक्कर में, काबर बहुत बड़े खतरा रहिथे भैया। क्या मैं अच्छी नहीं लगती हूँ क्या? अरे भाई, ते अच्छा रहस, चाहे कुछ भी रहस, हमला तोर से का मतलब हे? ऐसी बात हे, त महूँ देख लेथों कि ते मोर संग कैसे प्यार नहीं करस। हाँ। ठीक है। ए, प्यार, प्यार, प्यार। प्यार। अरे प्यार मोहब्बत की बात छोड़ो। हाँ। क्यों लो? हाँ, हाँ। अरे प्यार मोहब्बत की बात छोड़ो, क्यों लो? हाँ। आप लोग शांत से बैठे रहो। आप सबको खवाएंगे बाबा जी का टुल्लू। मैं नहीं कहती कि प्यार मत करना किसी मुसाफिर का, मगर एतबार मत करना। परदेसी, परदेसी जाना नहीं। जाना नहीं। परदेसी, परदेसी जाना नहीं। जाना नहीं। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, हाँ। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा, वादा निभाना। मुझे याद रखना, कभी भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना, ओ जाना नहीं। परदेसी, परदेसी जाना नहीं। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। हाँ, मुझे छोड़ के, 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 मुझे छोड़ के। ठीक नहीं है हम लोगों को इस तरह के सताना। अरे ठीक नहीं है हम लोगों को इस तरह के सताना। अरे किधर मिलोगे आपसी में, मेरे को भी तो बताना। तरिया कोती, तरिया कोती। कइसे करबो? नहा खोर के आबो। चल जाबो। संगवारी हो, देखत हो यार, जब मैं शहर कमाए जात रहेंव ना, त इही टूरी मोला थप्पड़ मारे रहिस हे। नंगत कुचरे रहिस हे। ए जानथे भाटू भैया, अउ देख ले यार, आज इही टूरी मोर सन प्यार करे धर ले हे। मात्र कुछ नहीं संगवारी हो, फैशन के जमाना हे। अउ ये काकर बहिनी हे जानथो? विही ठाकुर सतवंत सिंह, जेन ठाकुर सतवंत सिंह हा हमरे बगीचा में आके मोर बाबूजी ला बहुत मारपीट करे हे यार। यहाँ तक कि जबरदस्ती ओला जमीन के लालच में आके जबरदस्ती स्टाम्प पेपर में दस्तखत कराए। इही एक मौका हे यार, ए टूरी सन प्यार के नाटक दिखा के अउ ठाकुर सन बदला चुकाए के। देखथों ए टूरी मोर प्यार के कतिक गहराई में तेला, ते पाय के तो बोलथों यार, जमाना बदल गे हे, नाता ला का जानही। जमाना बदल गे हे, नाता ला का जानही। मैं बने बने पहिन के आ गेंव, त ये टूरी का पहचानही। इसीलिए तो मैं कहता हूँ मेरे दोस्त, अरे ठंड में होंठ फट गए तो बोरोप्लस लगा लो। लगा लो। अरे ठंड में होंठ फट गए तो बोरोप्लस लगा लो। लगा लो। अबे लड़का, अब ज्यादा भाव खा रहा ना लड़की, जाकर किसी डोकरा को पटा लो। ओ, तुमन बगीचा में आमा टोरत हो? हाँ, हमारे भैया जी की बगीची में ना बहुत ही मीठा मीठा पक्का पक्का आम है जी। हाँ। फेर पक्का पक्का ल टोरो अउ चिरहा बोरा म जोरो। What? लेकिन कोयली पादा ल मत टोरो। ये कोयली पादा क्या है? वो ऐसा पाछू डहर टिक ले रहता है, उसको हम कोयली पादा बोलते हैं। लेकिन बम रसा वाला रहता है ऐसे तीर तीर में। हाँ। 150 मेरे लिए। क्या करेगा? बिन नमक का अचार डालूंगा। चल भाग, भाग। हट! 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 अरे होटल में समोसा है तो ठेठरी क्या करेगा? क्या बात है! होटल में समोसा है तो ठेठरी क्या करेगा? हाँ। जब इन दोनों का प्यार हो रहा है तो सिगरेटरी क्या करेगा? जा, कांदा खा। ये आदमी पूरा लस खवा डरिस यार। मैंने तुमको चाहा, तुमसे प्यार किया। प्यार किया। सबको तुम पे यार अपना वार दिया। मैंने तुमको चाहा, तुमसे प्यार किया। प्यार किया। सबको तुम पे यार अपना वार दिया। बन गई जोगन मैंने प्रीत का जोग लिया। जोग लिया। बातों ना समझो दिल का रोग लिया। परदेसी मेरे यारा, वादा निभाना, मुझे याद रखना, कभी भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं। जाना नहीं। परदेसी, परदेसी जाना नहीं। जाना नहीं। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, हाँ। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। भूल ना जाना, भूल ना जाना। चुप रह, चुप, चुप, चुप। अभीच कुन पीस हे अउ टेरेर टेरेर करत हे। चुप, चुप, चुप। छेंकहूं तहन पीबे, छेंकहूं तहन पीबे। चुप रह। छेंकन दे तहन पीबे कहाथों त लंगहा ला। छेंकन दे तहन पीबे। जैसे वैसे सुत जा, सुत, सुत। ऐसे गोले मारे। चुप रह। छेंकन दे तहन पीबे कहाथों त। बोडरी में लगाहूं अंडी तेल, अउ माड़ी में सुता के धीरे धीरे छेंक। हाथ। कइसे तात तात लगथे कथे। मूत डरिस, मूत डरिस। टुल्लू बम ला चालू कर डरिस। चल उठ, चल उठ, उठ, उठ। चुप रह। ला, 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 ला। चुप, चुप, चुप। ये दे। अब छेका गेस, अब ले चल पी। किन्नी असन लटक रिहिसे। कहाँ चले गे कृष्णा? आप तो यहीं पर थे। आ जाओ ना जी। कृष्णा! ओए! पागल कहीं का। ये मोर मैना ये नोहे तोर कसूर। कसूर दुनिया के गाय जलात रहिथे। आजा बे मयारू मोर, आजा बे दीवाना मोर। आजा बे मयारू मोर, आजा बे दीवाना मोर। तोला देख के नैना ह तरसे, मोरी आँखी ले आँसू बरसे। तोला देख के नैना ह तरसे, मोरी आँखी ले आँसू बरसे। रद्दा तोर चौकट गावा, रद्दा तोर चौकट गावा, करत हँव तोर अगोरा, करत हँव तोर अगोरा। आ जाओ ना कृष्णा, अगर आज सच में नहीं आओगे ना कृष्णा, तो ये राधा तुम्हारी नाम लेकर ये एलर्जी से चिपक के मर जाऊंगी कृष्णा। दोगली रे, लाइट में चिपक के मर जाऊंगी कथे। अरे भाई, एमे करंट आहे, तभे ये बाजत हे, त मैं दोनों हाथ में पोटारे हँव, तुम्हारा क्या मैं चिपक कर? ये अरना मरना नो हे, ये सब सेखनीन मन के नखरा हे। क्या रे, तेरे को बहुत मरने का शौक है ना? तो देखो, ये ऊपर में बड़ी वाली लाइट जल रही है ना, जाओ उसको पकड़ के मर जाना। भाग यहाँ से। उही ल पहिली ल बोलना चाहिए ना, मैं 11-12 बजे का आ रहे हूँ, पूरा गांव भर के ल धर डारत हूँ। अभी धरात हे का? झुकेगा नहीं ये पुष्पराज, लेकिन लाइट को जरूर अमर के दिखाएगा। मटिया चपकत हे। हे प्रभु, हे गजानन, आप मोर ऊपर चढ़ जा। जब मैं नी बताओं, नी बताओं कहत हों, त मोर ऊपर चढ़े ऊपर कोचके ऊपर कोचकत हस वो। अब मैं कोचकहूँ तब? जानो मानो मोला बिल्कुल एकदम कोढ़िया बइला समझे। एती कोचकत, एती हुदरत, एती कोचकत हे। अब बात अइसन हे ठाकुर। का बात हे? ये तो राधा बड़ दिन में अइसे। हाँ। अब बगीचा में घूमत घूमत थक गे। अच्छा। अउ चरोटा सइयां म खुसर के सुत गे हे। तो एकर बारे में मोर बहिनी राधा बताही। हाँ ठाकुर। ठीक हे जगड़ी, मैं राधा ल पूछ के देखथंव मैं। हाय भैया, मैं आ गई जी। आ गेस मोर बहिनी। हाँ भैया। तो तहीं बता राधा। हाँ। हमर बगीचा तोला कइसे लगिस? बहुत ही सुंदर, बहुत ही खूबसूरत है भैया। काबर कि मैं बगीचा ला हाँ। ये चारों डहर ले गेंदा गुलाब के फूल म सुंदर सजा के रखे हों राधा। हाँ भैया। हर समय में कोयली कूकी मारत रथे। हाँ। भौंरा घलो गुंजन करत रथे। हाँ जी। ए राधा। हाँ। जा ते महल में आराम कर। लेकिन आप लोग कहाँ जा रहे हो? मैं हा सिगड़ी के संग मा जरा बगीचा घूमे जात हूँ। फिर कितने समय आ जाओगे भैया? प्यारी मोर बहिनी राधा। हाँ। ते जानथस मोर बहिनी, अरे जब तक मोर मन ह नी बहलही, मैं बगीचा से वापस नहीं आ सकंव। लेकिन जल्दी आ जाना भैया। हाँ। मैं आप लोगों का इंतजार करूंगी। ठीक है मोर बहिनी। बाय। गुड बाय राधा। अरे सिगटी। हाँ ठाकुर। चल बगीचा घूमे जाबो। चल ठाकुर। चल सिगटी। तेरे कहा के डोकरा, अभी कोई एकर कान ला ऐंठतेंव ना त मुंदा भागतिस बतात हंव। ते कहाँ जात हस जी? मोर बगीचा जात हंव जी। तोर बगीचा जात हस? हाँ। कते तोर बगीचा हे? ये तो मोर बगीचा हे गा। हे? अरे ठाकुर कथे मोर बगीचा, ते कथस मोर बगीचा हे। तो मैं काकर बात ला पतियाओं के बगीचा काकर हे? ओ जी सुट्टल कथस बेटा। हाँ। जब ले मोर बगीचा ल देखे ना। अच्छा। तब ले नियत गड़िया दे। हाँ। ये तो मोर बगीचा हे गा। ये तोर बगीचा हे ना? हाँ। अउ इही बगीचा के कारण तोर झगड़ा लड़ाई होथे। हाँ। अउ ते आहस एक झन, अउ हम आहन दू झन। अगर झगड़ा होबो त हम तो तोला दूनों कोई मुरकेट डारबो। त कइसे करबो रे? तेकर ले मैं अइसे करथों। कइसे? मोला खोजना हे बनिहार, मैं जात हों बनिहार खोजे बर, ते निपट ठाकुर सन। अरे त मैं जात हों मोर बगीचा। अरे मोर बगीचा में जाबे, मोला का डर हे? मैं जात हों। हे दौलतराम, तैं कितना निर्लज्ज, हठीला, बेशरम हस दौलतराम कि कोड़ा कोड़ा मार खाए के बावजूद नइ सुधरेस। बगीचा में अउ चले हस। ए, ते काकर जगह में खड़ा होके ते काकर सन बात करथस रे? आ, दौलतराम, अपन जबान ला संभाल के इज्जत से बात कर। शेर के सामने में अगर कुकुर जाके भूंके, तो बेवक्त मरथे। अउ ते ये भी नइ जानत हस कि कैलाश के डसल अउ ठाकुर के मारल कभू नइ मांगे पानी, मर जाथे। जरा याद करके देख। वाह रे इज्जत वाले जी सुट्टा। अरे मोर जगह में आ गे हस, बड़ा बात बतात हस। अरे ते भी याद करके देख। अरे रघुकुल रीति सदा चले आई, प्राण जाए पर वचन न जाए। अइसे मत हो जाए दौलतराम कि जिंदगी भर तोर पछताना पड़ जाए। वाह, ते तो ये सोचत होबे, ये दौलत राम के जगह ल मैं जबरदस्ती हथिया दे हूँ। एकर जगह मोर लेगे के सोचत होबे ते। लेकिन नहीं, अरे मोर जियत जियत तो धरती तो का, तोला मैं से पाँव रखन नइ देहूँ। अउ तैं नइ जानस का, कुकुर ला एक बार मार के निकालबे ना, तो दोबारा काकरो अंगना में नइ जाए। लेकिन तोर जसन कुकुर तो काकरो पदरी चाटे बर नइ छोड़े। अरे तोर जसन कुकुर ऊपर तो मैं थूकथों आज। ज्यादा भूंक मत। चटाक भर के दौलत राम, जबान तो आसमान के लड़ावत हस, अउ मोर जैसे ठाकुर में थूकथस। ओ दिन तो मैं तोर छोड़ दे रहेंव दौलतराम, लेकिन बखत ना ठाकुर! मोर बाबूजी ला मारने वाला, ए दौलतराम के लड़ंगुआ, आए हव ते दौड़ के, लेकिन उल्लू हव ते काट के। अरे धोबी के कुकुर, हन घर के घाट के। वैसे मैं बहुत अच्छा ढंग से जानथों टुरा, जब गीदड़ के मौत आथे ना, तो जंगल ला छोड़ के गांव गांव भागथे। जब तोर मौत सीधा चले आहस, अच्छा तो इही होइस, ए शिकारी ला शिकार के पास का चीज नहीं बनी, शिकार खुद चल के चले आहस। ठाकुर सतवंत सिंह, न गोलियों के बौछार से, न तलवार के धार से, न ये कृष्ण डरही तोर पैर के झंकार से। पैर की झंकार से तो याद कर तोर पूर्वज मन ला, ताकि ओकर पास में तुमन दोनों झन जाए बा बहुत आसान हो जाए। ठाकुर सतवंत सिंह, ते मोला का पिस्तौल दिखाथस? बहुत घमंड हे ना, बहुत तड़पाहस ते हमर बाबूजी ला, वो भी मोरे खेत में जाके बहुत अपन धन के औकात दिखास। लेकिन ते भी याद कर ले तोर लाडली बहन राधा के, ताकि इही समय में तोर काम आ जाही। समझे? अब मोर बहन राधा के कोन का बिगाड़ही? बिगाड़ हन तोर राधा। तंदुरुस्ती का रक्षा करता है लाइफबॉय। राधा, तैं का कर दे बीच में आके बाधा? त का होगे भैया? त तोर भैया संग खाना मन केवट कांदा। चुप पागल। तहीं बता राधा, ए टुरा ह तोर रिश्ता नाता में का लगथे? एकर जान ते बचा जाथस? भैया, ए मोर आशिक हरे, मेला। बोल वो, बोल वो, डर्रा मत, मैं खड़े हूँ, बोल, हकन के बोल। प्यार करथों भैया। खामोश! ए मोर दुश्मन के औलाद हरे राधा, एकर मोर बीच में जमीन आसमान के अंतर हे। रेलगाड़ी के पटरी समान हवय, जे संग में चल सकथे, लेकिन आपस में मिल नहीं सके। तैं पढ़े जरूर हस राधा, लेकिन अभी तक ले तैं गढ़े नहीं हस। अरे प्यार करना तो हर कोई चाहथे, आंख मिलाथे कोई कोई। अरे दिल लगाना तो हर कोई चाहथे, मगर साथ निभाथे कोई कोई। वइसे एक टुरा जवानी दीवानी मस्ताना होगे मोर बहिनी, वहू तो प्यार में। लेकिन तहूँ जानबूझ के प्यार में काबर अंधी बनथस मोर बहिनी? अरे जानबूझ के दलदल में पाँव काबर रखथस राधा? अरे समय अभी भी मोर बहिनी, एला सपना समझ के, एक घरबुदिया समझ के, हमेशा हमेशा के लिए भुला जा ना मोर बहिनी। भैया, मैं एला दिल दे डारे हों, त मैं एला कइसे भुला जाहूँ भैया? वाह राधा वाह, मोर परवरिश के आज मोला बहुत बड़ा अच्छा इनाम ल देहस मोर बहिनी। अरे बड़े भैया होके भी तोला बाप के तरह पढ़ाय लिखायेंव, प्यार दुलार देंव, यहाँ तक कि मैं सारी संपत्ति तोर नाम कर देंव। ये ह तोर बर कम होगे? अनजान टूरा के प्यार ज्यादा होगे? ए खुद गरीब हे मोर बहिनी, जब अपन जिंदगी ल नइ चला सकत हे, तोर परवरिश ल कइसे करही? अरे मैं कथों एला भुला जा, भुला जा, भुला जा। भैया, मैं छोटी सी बच्ची नहीं हूँ भैया, जो आपकी हर बात मान लूंगी। मैं अपना जीवन साथी अपने पसंद से करूंगी। हाँ। ए, मत बोल राधा। वाह रे खेखड़ही बाप के, नीसबे त मुठा भर मांस नइ निकलही। अब एकर पावर ला देख। अरे धरती आसमान के मिलन कभी नहीं हो सके राधा। कहाँ तैं महलों के राजकुमारी अउ कहाँ वो सड़क के धूल। सोना चांदी के बर्तन में खाना खवइया, आज तैं माटी के बर्तन में खाना चाहत हस। ए राधा, अरे प्यार ह कोई खेल नहीं है बच्चों, बच्चों का। प्यार के खेल में तेल निकल जाथे छोटो का। प्यार, प्यार, प्यार। अरे प्यार ह कोई फूल के गजरा नोहे मोर बहिनी, जेला अपन बाल में तैं सजाना चाहत हस। अरे प्यार तो तलवार की वो धार होथे राधा, जेमे हर इंसान ला चले बर बहुत कठिन होथे। आज तक मैं फूल ला बाग में खिलत देखे हों, बालू के ढेर में नहीं। का मैं तोला स्वतंत्र नहीं करे हों राधा? कोड़े कसे में आके मान मर्यादा बेच के खा गे। इही बात अगर मोला पहले से मालूम होतिस, तो कब का पहले मैं तोर गर्दन दबोच के मार देतेंव। भैया, अभी भी कुछ बिगड़ी नहीं है भैया, अगर है दम तो चला दो सीधा गोली भैया। चला दो, चला दो, एक के गोली में तीनों के तीनों भुंजा जाएगा। ठाकुर, मैं तोर घर में बचपन से पले हों, तोर घर के नमक खा हों, तोर नमक मोर शरीर, शरीर पोटा मोटा हाड़ा गोड़ा म सब्बो म भिनथे। अउ टूरा ल देख तो बने काम बुता म लग गे, मुड़ी ढांकथे। टूरा ल देख तो बने गोल चेहरा के बिजलू मछरी कस। टूरी ल देख तो बने सक सक ले पंडरी सरांगी कस। फेर सरांगी मछरी कच्चा म ठसा नइ परे, भूंजी म बने ठसा परथे। 50 रुपया के ले ले भूंजी, हकन के डार दे चिरपोटी बंगाला अउ धनिया। अउ ए पार निकाल भूंजी के साग, अउ ए पार मड़ा दे गोवा के पौवा। तहन देख भूंजी के सवाद, मोरो कहना ल मान ले, बर बिहाव ल कर दे। वाह रे गिरगिट के रंग बदलने वाला, बिना पेंदा के मुड़वा लोटा, नमक तो तैं मोर खाथस रे हरामखोर। अब तरफदारी तिड़वन के करथस। ओए, नमक चिट्टा लग गे मोला। ओतिक दिन बने लगत रहिसे। अब चाटथों त मोला अमसुरहा घलो नइ लगे। जब टूरी ओकर घर में जाके खुसरही, तोर नाक ला अइसे रापा म खपड़बे, अउ एक झउहा गोबर ला अइसे थोपबे, अउ वो चौक में बैठ के अइसे घुघुआ सरी टुकुर टुकुर देखबे। इही ला कहे ठाकुर, अरे एक लोटा जल और सारी समस्या के हल। ओम नमः शिवाय। मैं जात हूँ शिवलिंग में पानी रितोय बर, अब अगरबत्ती जलाया बेटा। ए सारी कहानी के जड़ फसाद ए दौलतराम हवय। हाँ। जेन ह अपन टूरा कृष्णा ल अच्छा शिक्षा नइ दिस, जेकर टूरा मोर घर के इज्जत में डाका डाल के रख दिस। अरे शाखा काटे में कोई मजा नहीं है सेक्रेटरी। हाँ। जड़ रूपी दौलतराम ला हमेशा के लिए खत्म कर चल। राधा! भैया। राधा, ए मैं का कर देंव मोर बहिनी? का होगे मोर भैया? काश तोर प्यार ला मैं समझ पातेंव राधा। हाँ भैया। तो मोर से अइसे नरक तक काम नहीं होतिस मोर बहिनी। नहीं होतिस मोर भैया। मैं तो समझत रहेंव प्यार एक अंधा होथे कहिके। हाँ भैया। लेकिन नहीं राधा।